राम भवन साहनी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम सभा जयसिंहपुर से प्रधान पद के प्रत्याशी हमारे राम भवन भैया को अपना कीमती वोट देकर भारी से भारी मतों से विजयी बनावे। हमारे राम भवन भैया का चुनाव चिन्ह कार पे अपना मोहर लगाकर भारी से भारी मतों से विजयी बनावे। राम भवन भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग है कहता। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग है कहता। टूटल बनली हो गौआ के गली हो दिक्कत भइल रहता। के बाटे चहेता निमन नेता लागे के बाहो भैया राम भवन के जितावे के बहो कार पमोहर अब की लगावे के बहो। भैया राम भवन के जितावे के बहो कार पमोहर अब की लगावे के बहो। ठीक है बा मारा मोहरिया तार के निशान पे, मारा मोहरिया तार के निशान पे। खड़े हो चक्कर में कोई नहीं है टक्कर में। मारा मोहरिया तार के निशान पे। पूरा गौवा में ही नहीं के हालानु बा सब कहता टोला मुहालानु बा। अरे इनके लहर बा जयसिंहपुर गौवा में ई नहीं के चर्चा बा। जब से भराइल बाटे प्रधानी के परिचय बा। पूरा गौवा में ही नहीं के हालानु बा सब कहता टोला मुहालानु बा। कितना कोइल देश चुनाव एक किस्म लागे के बा हो। ए भौजी भैया राम भवन के जितावे के बहो कार पमोहर अब की लगावे के बहो। भैया राम भवन के जितावे के बहो कार पमोहर अब की लगावे के बहो। अरे इन्हीं के मुखिया बनावल जाए। राम भवन साहनी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। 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 पंचायत के जनता के राय बाटे हो सब कहता ही है सलाह बाटे हो। अरे हम की बारी है मुखिया बनी है। सुना जीत जाई है भैया अब की दुख होई दूर हो। राशन कार्ड पेंशन सबके मिली जरूर हो। पंचायत के जनता के राय बाटे हो सब करता ही है सलाह बाटे हो। कहे अंतरा सिंह दीपक के बात बतावे के बा हो। ए हो भैया राम भवन के जितावे के बहो कार पमोहर अब की लगावे के बहो। गोपाल गवैया के बतिया मान के बहो कार पमोहर अब की लगावे के बहो। ओके देवर जी।